बड़ा आप सब गाना के प्यार देता है। अरे की दोसरा के बल पाभा अरे कहना ना बनाइले। अब यूट्यूब भाई लोग लागल बा सबके अभिनंदन स्वागत हमरा ओर से। अरे की दोसरा के बल पाभा अरे कहना ना बनाइले। गायत्री बाबा का कट लगता कि सिर हाई सो हम केल परी आईले। सिर हाई सो ना केल परी आईले। देखिए हमरे बड़े भैया सोनू राय जी हमरे लालदास बाबा के सुपुत्र बानी आ तेजो तरार हमारे बड़हरा के युवा नेता राजा के भैया को लाखों लाखों पुरस्कार बार स्वागत अभिनंदन सुनो भैया के। तो सदा के बल पहो काला ना बनाइले। तो सदा के बल पहो काला ना बनाइले। सिर हाई सोना केल फरी आईले। गाड़ी हटावे के बाद बोल दे 80 98 36 के गाड़ी भी है 36 22 80 98 आप सब गाड़ी हटाएं। एगो गीत के भाव अगले बाबा ए पुरनकी गीत के मांग भाई जका देखत जितेश भाई मने मुखिया जी का हो नहीं हरे वाला। अच्छा एगो देखी पुरन के भाव अगल का